त संगवारी हो, आज के वीडियो में भाई बात करत हन छत्तीसगढ़ के नवा फिल्म के बारे में, जो कि संगवारी हो नया फिल्म आए हे छत्तीसगढ़ में, झन जाबे परदेस, जो छत्तीसगढ़ में भाई बहुत ज़्यादा धमाल मचावत हे और लोगन मन के भर भर के मया दुलार मिलत हे। संगवारी हो, ये छत्तीसगढ़ी फिल्म जोन हे झन जाबे परदेस, वो छत्तीसगढ़ के पलायन और मजदूर जीवन गाथा के ऊपर फिल्म ला बनाए गे हे। यानी कि संगवारी हो, छत्तीसगढ़ म जो पलायन होथे, लोगन मन के ऊपर परेशानी रहिथे, ओखर ला दिखाए गे हे फिल्म म। और मजदूर मन भाई जब बाहर म कमाए खाए बर जाथे, त उखर मन के ऊपर का बीतथे और का होथे, ये चीज ला ये फिल्म म दर्शाए गे हे, दिखाए गे हे। और किसान भाई मन के जीवन गाथा के ऊपर ये फिल्म ला बनाए गे हवय, आधारित हवय। त संगवारी हो, आप मन ला एक बार जरूर देखे बर जाना हे, काबर कि छत्तीसगढ़ के पलायन और मजदूर किसान और ओखर जीवन गाथा के ऊपर ये फिल्म ला बनाए गे हे, तेखर पाए के समय निकाल के एक बार जरूर जाहू। और साथ ही साथ आप मन ला बताना चाहत हूँ संगवारी हो, ये झन जाबे परदेस फिल्म के निर्माता जोन हवय, वो सम्राट तिवारी बाबा देवांगन जी हवय और निर्देशक हवय रतन कुमार जी और स्टार कास्ट के रूप में काम करे हे संगवारी हो छत्तीसगढ़ के सुप्रसिद्ध अजय पटेल जी, जो कि संगवारी हो बहुत अच्छा ही फिल्म हवय, आप मन ला देखे बर जाना हे। और जेन देख के आ चुके हो मन कमेंट में बताहू संगवारी हो, और जेन देखे बर भी जाहू वो मन भी कमेंट में बताहू। त संगवारी हो, आप मन के जेन नज़दीकी सिनेमा घर हवय, ओला मैं कुछ चीज़ ला बतात हूँ कि श्याम रायपुर, विमल श्री और धमतरी हे और स्वरा कवर्धा हे, स्वरूप टाकीज हे और पूजा श्री पेंड्रा हे। और एखर अलावा संगवारी हो, एला रिलीज करे गे रहिस हे, त 42 ठो टाकीज म रिलीज करे गे हवय, जो कि आप मन के जो नज़दीक पड़ही ओमा भी जा सकथव और घूमे फिरे के रूप म बाहर म भी जाके देख सकथव संगवारी हो। ते आप मन के स्क्रीन म हवय, अतका सारा टाकीज म एला अभी फिलहाल दिखाए जात हे, तो आप मन समय निकाल के जरूर एक बार जाहू। और भाई छत्तीसगढ़ के पलायन मजदूर के ऊपर एक कहानी हवय, तो जरूर देख के आहू और कमेंट म बताहू संगवारी हो। तो जानकारी कैसे लगिस, तेला कमेंट म जरूर बताहू संगवारी हो। और ऐसने वीडियो देखे और जाने बर हमर यूट्यूब चैनल ला सब्सक्राइब कर लहू, फॉलो कर लहू संगवारी हो।